अरे जे हमरा के अपन बनावल आज उहे रोआवल करेला। जे पोछत रहे काले आंसू आज उहे रोआवल करेला। अब बताई जा कौन सुना दी, ई सुना दी कि ये सुना दी जी हमरा के अपन बनाओ। चलिए पहले एक रंग सुन ली। भैया तुम्हारा आशीर्वाद जब भैया भैया के ऊपर रहेला ना तो हम पागल हो जाइए। मन्नू भैया के परिवार श्रीवास्तव जी पूरा मित्रगण जितना बैठल बा सबे कहता कि माई का जाने कौन गलती हो गई, जाने हमरा से कौन कसूर हो गई, जाने हमरा से कौन कसूर हो गई। जे हमार रहे हमसे दूर हो गई, जे अचरा में हम के सुतौलस। लेकिन बाबूजी भी इधर से आवत नहीं। जे अचरा में हमरा के सुतौलस आज उहे सतावल करेला। जे हमरा के अपन बनावल, जे हमरा के अपन बनावल आज उहे रोआवल करेला। जे पोछत रहे काले आंसू, जे पोछत रहे काले आंसू आज उहे रोआवल करेला। जे हमरा के अपन बनावल, जे हमरा के अपन बनावल। और मन्नू भैया अपनी माता जी से कहते नहीं कहा, सबसे नीमन रहनी सबसे प्यारा रहनी, सबसे श्रीवास्तव जी सबसे नीमन रहनी सबसे प्यारा रहनी। तोहरे अखिया के हम तारा रहनी, तोहरे सबसे नीमन रहनी सबसे प्यारा रहनी। तोहरे अखिया के हम तारा रहनी। जे हमरा के दिल से लगावल। याद करिए मन्नू भैया का वो दिन जब माता जी ब्लॉक प्रमुख हुई होंगी और भैया जब फेटा बांध के चले होंगे और जब मम्मी को प्रणाम किए होंगे, जब मम्मी को गले से लगाई होंगी, उस समय भैया वो दिन भैया याद करेंगे तो क्या कहेंगे।
जे हमरा के दिल से लगावल, जे हमरा के दिल से लगावल, आज उहे भुलावल करेला। जे हमरा के आपन बनावल, जे हमरा के आपन बनावल। और देखिए बड़े भैया लक्ष्मण भैया, अगर बड़का भैया मन्नू भैया अगर राम है तो लक्ष्मण भैया लक्ष्मण है। लक्ष्मण भैया बड़े हैं और मन्नू भैया छोटे हैं। अच्छा, लेकिन ये प्यार राम और लक्ष्मण वाला ही है। लक्ष्मण भैया अपनी माता जी को याद करते और कहते हैं, हर पतिया के अपना बतौले रहली, हर पतिया के अपना बतौले रहली, और अपना छतिया से लक्ष्मण के लगौले रहली, अपना छतिया से मनु के सटौले रहली, अपना और नाम दिलवा पे हमरा लिखा के, नाम दिलवा पे हमरा ऊ लिखा के, आज देखा मिटावल करेला। जे हमरा के आपन बनावल, आज उहे रोवावल करेला। जे हमरा के आपन बनावल, आज उहे रोवावल करेला। जे हमरा के आपन बनावल, आज उहे रोवावल करेला। जे हमरा के, जे हमरा के, जे हमरा के आपन बनावल, आज उहे रोवावल करेला। अगर अच्छा लगा लोग ताली बजा दीजिए जोरदार।